अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉरिशी प्रोग्राम में भली कार मैं तव्हांजी मेज़बान सबीन मेमन। नाज़रीन, हॉरिशी प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं सियासी सूरत हाल जे हवाले सां। मुल्क में अदलिया जे इख़्तियारनि ते ॻाल्हि ॿोल्हि थी रही आहे। वफ़ाक़ी काबीना जे इजलास में पिणु अदालती इख़्तियारनि जे मामलनि ते ॻाल्हायो वियो। अदालती सुधारनि जे लाइ पार्लियामेंटी कमेटी जे क़याम जो ठहराउ पिणु मंज़ूर कयो वियो। इन ते बि ॻाल्हाईंदासीं। इन खां अलावा ॻाल्हाईंदासीं पंजाब में जेका वॾी वज़ारत आहे उहा परवेज़ इलाही जे हिसे में अचण खां पोइ फवाद चौधरी जो चवणु आहे त असां सिर्फ़ु चूंड सुधारनि जे मामले ते ॻाल्हाइण जे लाइ वेहण लाइ तयारु आहियूं। फवाद चौधरी जो चवणु हो त हाणे इमरान ख़ान घणो वक़्तु सिंध में पिणु गुज़ारींदो। फवाद चौधरी जो चवणु हो त जल्द चूंडुनि जो ऐलान थींदो। हुकूमत किराइण जी साज़िश में मरियम नवाज़ ऐं नवाज़ शरीफ़ पिणु मुलविस आहे। इहो सॼो मामिलो वज़ीर आज़म हाउस में थियो। अगरि चूंडुनि ते ॻाल्हि न थींदी त पोइ हीअ हुकूमत बि न रहंदी। इन ते बि ॻाल्हाईंदासीं। इन खां अलावा इमरान ख़ान जो चवणु आहे त पंजाब खां पोइ हाणे वफ़ाक़ हुननि जे हदफ़ ते आहे। इमरान ख़ान जो चवणु हो त हुकूमत सां कंहिं बि सूरत में ॻाल्हियूं नथियूं थी सघनि। नए इलेक्शन कमीशन जे क़याम खां पोइ फ़ौरन नईं चूंडुनि जो ऐलान कयो वञे। इन्हनि मामलनि ते ॻाल्हाइण जे लाइ जिन महिमाननि असांखे जॉइन कयो उन्हनि तारीफ़ कराईंदी हलां। सीनियर सियासी तर्जुमेगार जामी चांडियो साहिबु असांखे जॉइन कयो आहे। जामी साहिबु भली कार, तव्हां असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। PTI सां तालुक़ु रखंदड़ लाल माली साहिबु असां सां गॾु आहिनि। लाल माली साहिबु तव्हांखे पिणु भली कार प्रोग्राम में जॉइन कयो। तव्हां नून लीग सां तालुक़ु रखंदड़ सिद्दीक़ुल फारूक साहिबु असां सां गॾु आहिनि। सिद्दीक़ुल फारूक साहिबु, आपको भी वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। शुक्रिया। सिद्दीक़ुल फारूक साहब, शुरुआत करूंगी। पार्लियामेंट में भी अब अदालती इख्तियारात के हवाले से जो गुफ्तगू हो रही है, इस हवाले से क्या कहेंगे आप? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, बहुत शुक्रिया। सबीन मेमन साहिबा, आपने खुद सुप्रीम कोर्ट के अंदर सीनियर मोस्ट जो नेक्स्ट सीनियर मोस्ट जज हैं काजी फायद ईसा साहब के कई खतूत चीफ जस्टिस को उन्होंने लिखे, वो सामने रखे हैं। इसके अलावा जिस तरह से चीफ जस्टिस शायद ये हों या कोई और हो, वो सुप्रीम कोर्ट को यूं लगता है कि बिल्कुल उनकी अपनी जागीर है। अपनी मर्जी के दो जजेस साथ बिठा के वो तमाम अहम केसेस जो हैं वो अपने पास रखते हैं, बाकी जजों को हवा भी नहीं लगने देते। और इसके साथ ही साथ आप ये देखें कि इन्हीं चीफ जस्टिस साहब ने ये भी किया, या इनसे पहले साहब ने, कि काजी फायद ईसा साहब इमरान खान के केसेस नहीं सुन सकते। अब अगर काजी फायद ईसा साहब पर यह पाबंदी लग गई है तो इसी तरह से ये सारे मुस्लिम लीग नून के केसेस सुनते हैं, अपने ही पास रखते हैं। इसके अलावा भी यूं महसूस होता है कि बिल्कुल एक आमरीयत है, और जहां तक इनकी अकाउंटेबिलिटी है वो बज़ाहिर तो सुप्रीम जुडिशल काउंसिल बनी हुई है, लेकिन मैंने एक रेफरेंस फाइल किया साकिर निसार के खिलाफ। साकिर निसार के खिलाफ यहाँ एक और ठेकेदार थे CBA के, उन्होंने फाइल किया, जैसे गालिबन 8 साल हो गए। उन्होंने अपने दौर में ना उसे लगने दिया, ना किसी और ने लगने दिया, तो इनकी अकाउंटेबिलिटी करना नामुमकिन हो जाता है। जहाँ अकाउंटेबिलिटी ना हो और आमरीयत हो, वहाँ फिर बहुत कुछ आइन और कानून के खिलाफ होता है, अपनी मर्जी से होता है। लिहाजा ये पार्लियामेंट का भी और माशरे का फर्ज है कि किसी भी जगह आमरीयत ना कायम होने दी जाए, और पार्लियामेंट के पास ये इख्तियार है कि वो कानून साजी करके अदालतों में ब्रदर जजेस के दरमियान बराबर के ताल्लुकात और सब जजेस को बराबर की वक़्त देते हुए उनको मुख्तलिफ केसेस में जो है वो रखा जाए। किसी की मुनाफली ना हो, किसी की जारादारी ना हो, किसी की आमरीयत ना हो। तो इस लिहाज से जो कमेटी बनने की मंजूरी दी है, मैं समझता हूँ ये अदलो इंसाफ सबसे बड़ी अदालत से अवाम को भी और तमाम लोगों को अदलो इंसाफ मिलने की और तमाम ब्रदर जजेस को बराबर की सतह पर रखने की और आमिरियत खत्म करने की राह हमवार होगी इंशाअल्लाह। ठीक, ये जरूरी है। लाल माली साहब, गुफ्तगू तव्हां सिद्दीक़ुल फारूक साहब जी ॿुधी। पार्लियामेंट जे इख्तियारनि में मुदाख़लत नामंज़ूर जो हिकिड़ो नओं नारो अदालती सुधारनि जे हवाले सां पार्लियामेंटी कमेटी जे क़याम जो ठहराउ मंज़ूर थियो आहे। इहो सॼो मामिलो कीअं था ॾिसो? महिरबानी समीन, तव्हां पंहिंजे प्रोग्राम में मूंखे मदऊ कयो आहे। सभ खां पहिरीं त सिद्दीक़ुल फारूक साहब हिकिड़ो सियासी कारकुन आहे ऐं हुनजो क़दर करियां थो,
पर जे पार्टी जी सिद्दीक़ फारूक साहब ॻाल्हि करे पियो ऐं शरीफ ब्रादर्स जी, उहो तव्हांखे यादि हूंदो त सुप्रीम कोर्ट ते हमलनि खां वठी जस्टिस कयूं खे डायरेक्शन्स ॾियण ताईं त बेनज़ीर भुट्टो खे सज़ा ॾियो ऐं आसिफ ज़रदारी खे सज़ा ॾियो, उहो कंहिंखां ढकियल ऐं छुपियल ॻाल्हि नाहे। इहे उही जजिस आहिनि जेके 5 जजिस जी जेका बेंच जुड़ी हुई, जंहिं कासिम सूरी जी जेका रूलिंग हुई उन खे रद्द कयो हो, उन खे अनकॉन्स्टिट्यूशनल करार ॾिनो हुयो। जे बाद ऐं न सिर्फ़ु इहो ॾिनो हो, तव्हां ॾिठो त सुप्रीम कोर्ट इन हद ताईं वई हुई त तव्हांखे वरी वापसि कहिड़े ॾींहं ते इजलास काल करणो आहे, छा छा करणो आहे, पूरो फ्रेमवर्क ॾिनो हो। ऐं उन तहत शहबाज शरीफ़ जेको आहे हिन मुल्क जो जेको आहे हिकिड़ो इम्पोर्टेड असीं चवंदा आहियूं वज़ीर आज़म थी फाइज़ थियो। हाणे जॾहिं हमज़ा शहबाज़ जे हवाले सां इहा ॻाल्हि थी, तव्हां ॾिठो त उते जेका हींअर ज़मनी चूंडूं थियूं उन में अवाम जेको आहे नून लीग खे रद्द कयो आहे, ख़ासि तौर ते पंजाब जी अक्रॉस जो जेको बोर्ड पाण चऊं फ्रॉम लाहौर टू मुल्तान, जिते जिते बाय इलेक्शन्स थिया त उते जेको आहे PML-N खे रद्द करे छॾियो। ऐं जॾहिं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ कोर्ट में वई, जॾहिं तव्हांखे यादि हूंदो त राति जे वक़्त ते कोर्टूं खुलियूं हिननि जे वक़्त ते, तॾहिं ठीकु हुयूं। ऐं इहे जज ऐं इहे कोर्टूं जेकॾहिं राति जो असांजी पिटीशन वठनि थियूं त उन ते हिननि खे एतिराज़ आहे। उन्हनि में ही विया ऐं हिननि सॼो PTM गॾिजी हिकिड़ो तव्हां ॾिठो त कोर्टुनि ते हिकिड़ो सख़्तु दबाव पैदा करण जी कोशिश कई त अहिड़े क़िस्म जो दबाव विझे त हुननि जी मर्ज़ी जो फ़ैसिलो अची सघे, या जेको आहे हिकिड़ी कंफ्यूजन क्रिएट करे सघिजे, या वधीक टाइम बए करे सघनि त हमज़ा शहबाज़ खे कंहिं बि सूरत में पंजाब जो वधी रहियल आहे जेको कंटिन्यू कयो वञे। पर हिन खे उन में मायूसी थी आहे, जंहिंखां बाद में हिननि जॾहिं कल काबीना जो इजलास थी रहियो हुयो तॾहिं $260-270 जो रेट थी चुको हुयो। अॼु उहो साॻियो जेको आहे $240 इंटर बैंक में ऐं 250 जे लॻभॻि जेको आहे ओपन मार्केट में मिले पियो। जो उन खे ऐं मुआशी हालतुनि ऐं पाकिस्तान जी जेका मौजूदा सूरत हाल आहे उन खे डिस्कस कनि। इन रिएक्शन जेको आहे उन जा जेको जुडिशरी जा ऐं चीफ जस्टिस जा पावर क्लिप करणु चाहिनि था, उन्हनि खे रोकणु चाहिनि था, जंहिंजो ऐं नथो सम्झां हिननि वटि मौजूदा वक़्त में हिननि वटि उन जो को इख़्लाक़ी जवाज़ मौजूदु आहे। छाकाणि त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ हिन वक़्तु असेंबली में न आहे, अहिड़े क़िस्म जी का बि कमेटी पार्लियामेंट्री कमेटी जंहिंमें पाकिस्तान जी वॾी वॾी सियासी जमायत मौजूदु न हुजे ऐं उन खे रिएक्टरी तौर ते बणायो वियो हुजे, जेको रिएक्शन में हुजे त हिननि जे ख़िलाफ़ फ़ैसिलो आयो आहे। इन करे उन खे जेको आहे ही सॼो PTM जो इताद जेको इन खे क्लिप करे छॾींदो उनजा पावर्स, त इहो हिननि खे बैकफायर कंदो, इन जो नुक़सानु थींदो, इन जो हिननि खे कोई फ़ाइदो न थींदो। ठीकु, जावेद साहब गुफ़्तगू तव्हां ॿुधी सिद्दीक़ फारूक साहब जी बि ऐं लाल माली साहब जी बि। अपोज़िशन ऐं हुकूमत जो टकराउ त केतिरे वक़्त खां हलंदो पियो अचे, पर हाणे अदलिया ऐं पार्लियामेंट जा मामला बि हिक ॿिए जे आम्हूं साम्हूं अची बीठा आहिनि, छा चवंदव? ॾिसो सभिनि हाणे ॻाल्हि इहा आहे त हिन वक़्तु मुल्क में जेको रियासती बहरान आहे उहो काफ़ी अॻे बि संगीन हो ऐं अॻे बि तमामु घणो रहियो आहे, हमेशह रहियो आहे, पर हाणे वधीक पेचीदा ऐं संगीन थी वियो आहे। ऐं नतीजे में हिकिड़ो मुल्क में हर क़िस्म जो इंतिशार नज़र अचे थो ऐं उन इंतिशार जे अंदरि मतिलबु मां उनखे ईअं चवंदुसि त ईअं न आहे त को इन्हनि मां का हिकिड़ी धुर आहे जेका आइन जी पासदारी करे थी ऐं ॿी धुर आहे जेका आइन खे वॾो वायलेट करे थी। मुंहिंजो चवणु इहो आहे त हिकिड़े पासे अदलिया आहे जेका ख़ासि तौर ते इफ़्तिख़ार चौधरी जे ज़माने खां अॻु सॼी तारीख़ में तव्हां ॾिठो त घणे भाङे थुले लेखे उहा नज़रे ज़रूरत तहत मतिलबु हर उहो कमु कंदी हुई जो कमु हुनखे मथां एटाम ईंदा हुआ या एस्टेब्लिशमेंट जी मर्ज़ी हूंदी। पोइ वरी जुडिशरी जे हिकिड़े एक्टिविज़म जो दौरु शुरू थियो परवेज़ मुशर्रफ ज़माने में ऐं वक़्ती तरह हुन में कुझु शयूं बहितर थियूं ऐं थींदियूं रहियूं, पर हक़ीक़त इहा आहे त मजमूई तौर ते जेको जुडिशरी आहे उनजो किरदारु ओवर एम्बिशियस थी वियो ऐं उहा काफ़ी मौक़नि ते आर्बिट्रेशन करे थी। ॾिसो हिकिड़ी ॻाल्हि तय आहे त अदलिया जो कमु दरअसल मतिलबु उनजा बुनियादी त 3 कम आहिनि। पहिरियों अदलिया जो कमु इहो आहे त अदलिया आइन ऐं कानून जी
जेका आहे उहा इंटरप्रिटेशन कंदी। माना जेकॾहिं कंहिं मामले में मुंझारो थी पवे ऐं कंफ्यूजन थी पवे त पोइ जेका वास्तेदार मजाज़ अख़्तियारी आहे उहा जुडिशरी आहे ऐं सुप्रीम कोर्ट आहे, हेठि हाई कोर्ट्स आहिनि जेके कानून ऐं आइन जी इंटरप्रिटेशन कंदियूं त दरअसल उनजो मतिलबु छा आहे, जेकॾहिं कंफ्यूजन। नंबर ॿी ॻाल्हि त हालांकि दिलचस्प ॻाल्हि आहे त दुनिया में जेके बि समाजी इल्म आहिनि उन्हनि में सभिनी मां सवले में सवलो इल्मु कानून जो आहे, छो त कानून ॾाढो सिंपल हूंदो आहे, ॾाढो सिधो हूंदो आहे ऐं उन में का बि मुंझारो कंफ्यूजन आम तरह न हूंदो आहे, तमामु स्ट्रेट हूंदो आहे ॻाल्हि माण्हू। ऐं ईअं ई कॉन्स्टिट्यूशन दुनिया में सभ खां बहितर उहो ई सम्झो वेंदो आहे जेको सिंपल हुजे ऐं जेको अख़्तियारनि जी ऐं जेका विरासत आहे, जेका हदबंदी आहे उनखे तमामु वाज़े रखे। हाणे उनजे बावजूदि बहरहाल किन मौक़नि ते ज़रूरत पवंदी आहे इंटरप्रिटेशन जी। ॿियो कमु अदलिया जो इहो आहे त जेकॾहिं मिसाल तौरु को बि इदारो रियासत जो वायोलेट करे थो आइन खे ऐं कानून खे, ख़ासि तौर ते आइन खे, त इहो कमु जुडिशरी जो आहे त उन वायोलेशन खे रोके। पोइ उहा वायोलेशन जेकॾहिं पार्लियामेंट कंदी वायोलेशन, हालांकि पार्लियामेंट उनखां सॉवरन आहे, उनखां सुप्रीम आहे, उनखां मथे आहे, पर आइन में तरमीम करण खां सवाइ जेकॾहिं को अहिड़ो फ़ैसिलो थींदो जेको आइन सां टकराव में हूंदो त ज़ाहिर आहे त अदलिया विच में ईंदी। ईअं का हुकूमत कंदी, का काबीना कंदी, का बि को बि शोबो कंदो त ॿियो कमु हुनजो इहो ई आहे। ऐं टियों कमु पाकिस्तान में बदकिस्मती इहा आहे त पाकिस्तान में अञा ताईं फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट कोन ठही आहे। हालांकि दुनिया सॼीअ में जेके फेडरेशन्स हूंदियूं आहिनि उन्हनि फेडरेशन्स में इंटर गवर्नमेंटल ऐं इंटर प्रोविंशियल जेके तकरार हूंदा आहिनि, जेके मामला हूंदा आहिनि उनखे निबेरण जे लाइ हिकिड़ी फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट हूंदी आहे जेका ॿिया कम न कंदी आहे। उहा फ़क़ति उहे कम कंदी आहे जेके इंटर गवर्नमेंटल ऐं इंटर प्रोविंशियल मामला हूंदा आहिनि ऐं कॉन्स्टिट्यूशनल मामला, लीगल मामला खणंदी आहे, उहे खणंदी आहे। हाणे इहे बुनियादी कम आहिनि, पर असां ॾिसूं इहो पिया त साकिब निसार खां वठी उन खां अॻु में ऐं मुसलसल हक़ीक़त इहा आहे त जुडिशरी जो किरदारु ओवर एम्बिशियस थी चुको आहे ऐं उहा केतिरनि मौक़नि ते एग्ज़ीक्यूटिव जा जेके पावर आहिनि, जेके अख़्तियार आहिनि, डोमेन आहे, उन में बि बेजा मुदाख़लत करे थी। ऐं हाणे त इहा ॻाल्हि बि एस्टेब्लिश थिए पई, यकीनन जुडिशरी अॻे वांगुरु जेका आहे उहा के सियासी मसलियतूं के शयूं रखे बि यकीनन के फ़ैसिला थियनि था। इहो सिलसिलो साकिब निसार जे ज़माने में घणो तेज़ थियो ऐं हिते मौजूदु आहे। इन करे थियो छा आहे त जुडिशरी जी पंहिंजी जेका टको पैसो थोरी घणी क्रेडिबिलिटी ठही हुई हिकिड़ो इफ्तिखार चौधरी जे इब्तिदाई ज़माने में, हालांकि इफ्तिखार चौधरी पाण बि वायलेट कयो न, पर जेका थोरी घणी हिकिड़ो दुरुस्त सिमत में ॻाल्हि वही पए, हाणे वरी जुडिशरी जी साख हिन मुल्क में उहा साॻी न रही आहे ऐं माण्हू ज़ाहिर आहे त हुते इहा ई ॻाल्हि चवंदा। ॿिए पासे मां ॻाल्हि जो ॿियो अधु पूरो कयां, उहो इहो आहे त हैविंग सेड दिस त जुडिशरी इहे करे थी, ठीकु आहे, पर इन जो मतिलबु इहो न आहे त को हे हुकूमतूं जेके पार्टियूं आहिनि, पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हुकूमत आई उन 18 तरमीम आंदी। हक़ीक़त इहा आहे त उन 18 तरमीम जो एहतराम पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हुकूमत पाण बि पूरी तरह कोन कयो, न सूबे सिंध में कयो न मर्कज़ में। वरी PMLN जी गवर्नमेंट आई, टाइम घटि आहे त मां मिसाल ॾियां त PMLN जी गवर्नमेंट में केतिरा मामला जेके आइनी हुआ उनखे एहतराम कोन कयो ऐं PTI त हदूं लताड़े छॾियूं। यानी PTI त 18 तरमीम खे क़बूल करण खां इनकार कयो, सूबाई ख़ुदमुख़्तारी जो इनकार कयो, CCI इजलास कोन थींदा, NFC अवॉर्ड न ॾिनो PMLN, न ॾिनो PTI जी हुकूमत। ऐं इहे केतिरा मामला आहिनि जेके वाटर जो सेक्टर हुजे, NFC अवॉर्ड हुजे, ॿिया मामला हुजनि, बैनल स्वाइब। त सवाल इहो आहे त कॉन्स्टिट्यूशन खे, ऐं हाणे वरी इहा बि ॻाल्हि आहे त जेको एस्टेब्लिशमेंट जो रोल आहे, त मसइलो इहो आहे त कॉन्स्टिट्यूशन हिकिड़ो मज़ाक़ बणायो वियो आहे हिन मुल्क में। उन खे मज़ाक़ बणाइण में एस्टेब्लिशमेंट नंबर 1 आहे, सभ खां वॾो किरदारु उन जो आहे, ज़ाहिर आहे। उन खां पोइ पावर पॉलिटिकल पार्टियूं आहिनि, उहे बि इहो कमु कंदियूं रहनि थियूं ऐं जुडिशरी जेका आहे उहा बि इन मामलनि में पंहिंजे ओवर एम्बिशियस जेको आहे, जेका ओवर राइडिंग आहे पावर जी, उनजे करे पंहिंजी साख विञाए पई। इन करे मुंहिंजो आख़िरी जुमिलो इहो हूंदो, पाकिस्तान अञा ताईं हिकिड़ी अहिड़ी रिपब्लिक या वफ़ाक़ी स्टेट थी न सघियो आहे जंहिंखे असां चई सघूं त इहा मुकमल तरह आइन जी पासदारी कंदड़ हिकिड़ी स्टेट ऐं फेडरेशन। ठीक, सिद्दीक गफार साहब, गुफ्तगू आपने सुनी। जामी साहब का भी यही कहना है कि ओवर एम्बिशियस, ओवर राइडिंग ऑफ पावर पे जा रही है अदलिया,
اور جو عدالتی اصلاحات کے لیے جو پارلیمانی کمیٹی کا قیام ہے اس کی شاید اس وقت ضرورت ہے. آپ کیا کہیں گے؟ فواد چودھری کا کہنا ہے کہ حکومت گرانے کی جو سازش ہے اس میں مریم نواز اور نواز شریف ملوث تھے، اور نواز شریف کے حوالے سے یہ بھی ذرائع کا کہنا ہے کہ انہوں نے جو ہے وہ مشاورت کرنا شروع کر دی ہے کہ اگر حکومت کے لیے اسی طرح راستے تنگ کیے گئے تو پھر حکومت میں مزید رہنے کا کوئی جواز نہیں. اس حوالے سے کیا پی ڈی ایم اور جو اتحادی جماعتیں ہیں وہ ایگری ہو جائیں گی کہ نون لیگ اس طرف جانے کا سوچ رہی ہے؟ پہلی بات تو یہ ہے کہ سندھی زبان سے پیار تو مجھے بہت ہے لیکن آتی بہت کم ہے. میں پوری طرح لال والی صاحب کی بات پوری طرح نہیں سمجھا، لیکن مسئلہ یہاں، میں آپ کے سوال کا جواب دینے سے پہلے، مسئلہ یہاں نہ الیکشن ہے نہ پنجاب کے الیکشن جو ابھی حمزہ شہباز صاحب کے حوالے سے ہیں. مسئلہ یہ ہے کہ عدلیہ نے کیا کیا. سپریم کورٹ کے 8 ججوں کا فیصلہ جو نواز شریف صاحب کیس میں ہوا، اس کے اگینسٹ 3 جج کیسے فیصلہ دے سکتے ہیں؟ نمبر 1، جو یہ لارجر بینچ ہے 8 ججوں کا، اس کا فیصلہ چھوٹے تمام بینچز پر، حتیٰ کہ 7 جج بھی اگر ہوں، 8 بھی ہوں یا چلے 7، ان پر بھی بائنڈنگ ہے، لازم ہے کہ وہ اس سے باہر نہیں جا سکتے، الا یہ کہ پوری عدالت کے سارے جج 16 ہوں، 14 ہوں، 20 ہوں، وہ بیٹھیں اور وہ سنیں، ان کا بینچ بنے. دوسری بات یہ ہے کہ جو انٹرپریٹیشن کی ہے 5 ججوں نے 63A کی، اس میں وہ 3 جج جن کی ایک رائے تھی، 2 کی ایک، وہی اس میں بھی بیٹھتے ہیں. یہی 2 جج ہیں جو نواز شریف صاحب کے خلاف پاناما کا کیس بنایا، اس میں 450 لوگ تھے، نواز شریف صاحب کو اٹھایا، اس کا ان کا نام بھی اس میں نہیں تھا. جب وہ پاناما کا کچھ نہیں ملا تو پھر اقامہ نکال لیا، پھر اس میں بھی موجودہ چیف جسٹس صاحب بھی بیٹھے ہوئے تھے، اور اعجاز الاحسن صاحب تو پھر نگران جج بھی بن گئے، وغیرہ وغیرہ. پھر اس لیے ہم یہ کہتے ہیں کہ حضور، یہ ججز کہتے ہیں کہ 8 ججوں کا فیصلہ ہم پر بائنڈنگ نہیں ہے، یہ سپریم کورٹ کی روایات کے بھی خلاف ہے، دنیا بھر کے اصول کے خلاف ہے، یہ اس طرح سے نہیں ہو سکتا. تیسری بات یہ ہے کہ معاملہ آئین کا ہے، آئین میں پارلیمنٹ سب سے بالادست ہے. کانسٹیچوئنٹ پارلیمنٹ نے یہ آئین دیا ہے جس میں جوڈیشری کو اختیارات دیے ہیں انہوں نے. وہی جو پارلیمنٹ ہے وہی آئین میں ترمیم کر سکتی ہے، قانون بنا سکتی ہے. وہ جب یہ دیکھتی ہے، میں صدیق الفاروق بذات خود پارلیمنٹ اور چیف جسٹسز کی 2001 سے لے کے 2009 تک میں عدلیہ کے ظلم کا شکار ہوا، اور مجھے جا کے انصاف 2009 کے آخر میں ریویو پٹیشن میں جا کے ملا. مجھے جیل بھی کاٹنی پڑی، میرا ایک دانت بھی جیل میں ضائع ہو گیا، میری آنکھوں کا مسئلہ بھی کھڑا ہو گیا، میرا گھر آلموسٹ یوں سمجھے کہ تباہ کر دیا گیا، اور مجھے کتنے سال بعد انصاف ملا؟ 2099 میں اٹھایا اور مجھے 11 سال کے بعد انصاف ملا. اور تمام نیچے سے لے کے سپریم کورٹ کے چیف جسٹس صاحبان تک نے مجھے انصاف نہیں دیا، کسی کی ڈکٹیشن پر مجھے جناب علی پابند بھی رکھا، جیل میں بھی رکھا. تو میں بھی یہ کہتا ہوں، اور میں ان سب لوگوں کو یہ کہتا ہوں کہ پارلیمنٹ بالادست ہے، پارلیمنٹ کی بالادستی ہے، وہ جس کو جو اختیار دے گی، جو اختیار لے گی، وہ یہ اس کا اختیار ہے، کسی اور کا اختیار نہیں ہے. اس کے بعد آپ نے بات کی ہے انتشار اور سیاست کی. انتشار کا تو بانی پاکستان میں عمران خان ہے، جس نے 2014 میں دھرنے دیے اور اس کے بعد سے یہ بندہ بیٹھا نہیں. اور جب اس کی حکومت بنی، اب سب کو پتا ہے کہ کس نے، کوئی غیر جانبدار نہیں رہا. اس کو فارم 45 جو ہے 95% لوگوں کو پولنگ بوتھوں سے باہر نکال دیا گیا، رپورٹنگ سسٹم جو تھا اس کی مشینیں بند کر دی گئیں، اور اس کو بٹھایا گیا اپنا تبدیل کر کے الیکشن کے نتائج. اس لیے ان سب کا جو ہے انتشار پیدا کرنے والا وہ تو عمران خان ہے. ابھی اس کے خلاف 8 سال سے کیس چل رہا ہے، ابھی اس کو الیکشن کمیشن میں اس کی جناب علی ریزرو کر لیا گیا ہے، لیکن فیصلہ نہیں آ رہا. وہ معلم جبا کا کیس ہو، نیب نہیں سنتی، وہ پشاور میٹرو کا کیس ہو، نیب نہیں سنتی،
وہ جناب علی बिलियन ट्री सुनामी का केस हो, नैब नहीं सुनती, उनके खिलाफ चीनी का स्कैंडल हो, गंदम का स्कैंडल हो, आटे का स्कैंडल हो, दवाइयों का स्कैंडल हो, कोई नहीं सुनता। क्यों नहीं सुनता? इसलिए कि लोग ये कह रहे हैं, चलो मैं तो नहीं कहता, लोगों को सोशल मीडिया पे जाएं कि जी पीटीआई का वहां एक बेंच बना हुआ है, तो ये बात नहीं होनी चाहिए, इससे अदलिया की तौहीन हो रही है। और हम ये चाहते हैं कि अदलिया के निज़ाम इस तरह का हो जाए कि एक अपना चीफ जस्टिस की आमिरियत ख़त्म हो, अदलिया में भी मामलात जो हैं वो इंसाफ के तकाज़ों पर पूरा उतरें और उनकी अकाउंटेबिलिटी के रास्ते भी बंद न। इसलिए ये मैं कह रहा हूँ। रह गई अब नवाज शरीफ साहब की बात और मरियम नवाज साहिबा की बात, ये वही फवाद चौधरी है ना जिसने खुदा का शुक्र है ये कह दिया कि जिस वक्त 15 किलो हेरोइन का केस जो है वो काबीना में आया तो मैंने कहा ये गलत मामला है, ये क्यों कर रहे हो, लेकिन इमरान खान ने बनवा दिया। तो इमरान खान को कौन रोकता? इमरान खान ने झूठा केस बनवा दिया, उसका अपना पार्टी का स्पोक्समैन कह रहा है, उसका अपना साबिक वजीर कानून ये कह रहा है। तो इस तरह की अदलिया और इस तरह के मामलात और इस तरह के मुकदमात बनाने वाला जो है वो कहे मैं पार्लियामेंट की बालादस्ती का और आइन का मैं चैंपियन हूँ, और जब वो कहा है तकरीर करते हुए कि जी जरा थोड़ा सा इस्लामिक टच दें तो वो मैं सबसे बड़ा आशिक रसूल हूँ, जब कहे जी फलां टच दें, ये इस तरह की तकरीरें करके। और अब जो तब्दीली लाए हैं ये, तो इन्होंने क्या किया है, वो अपना जो इनकी खातून है उसके खिलाफ जो इंक्वायरी कर रहे थे वो अफसर ही तब्दील कर दिए गए हैं। क्या अब ये बेंच जिसने ये कहा था कि हम नजर रखे हुए हैं, सारा रिकॉर्ड मंगवा लिया था, क्या इन्होंने सुओ मोटो नोटिस लिया है कि परवेज इलाही जो है वो क्यों तब्दील कर रहा है उन अफसर्स को जो फर्रा गोगी के खिलाफ और इनके खिलाफ इंक्वायरी कर रहे थे? क्या ये किया है? ये इस तरह के झूठ बोलने वाले, इस तरह के फजूल बातें करने वाले ये बातें कर रहे हैं और यहाँ दावे करते हैं। इनके दावों की हकीकत क्या है? हम आइन की बालादस्ती की बात कर रहे हैं, हम आइन, और इस सिलसिले में आइन की बालादस्ती के लिए तो हुकूमत जाती है या नहीं जाती, जाने दे, हम इंशाल्लाह ये जदोजहद करेंगे। ठीक, माली साहब गुफ्तगू तव्हां ॿुधी ऐं सिद्दीक़ ग़फ़ार साहब इहा ॻाल्हि कई त उन्हनि खे एतिरो सिंधी एतिरी सम्झ में नथी अचे, सो अगरि उर्दू में ॻाल्हाईंदो त उहो सम्झी बि सघंदा। अगरि मुंहिंजो जवाबु तव्हां ॾियो त मुंहिंजो सुवालु आहे तव्हां खां त इमरान खान जो चवणु आहे त नई इलेक्शन कमीशन जोड़ी वञे ऐं जल्द चूंडूं जो ऐलान कयो वञे। फवाद चौधरी बि इहा ॻाल्हि कई आहे। इमरान खान जो चवणु आहे त हिन हुकूमत सां ॻाल्हियूं नथियूं थी सघनि। फवाद चौधरी जो चवणु आहे त सिर्फ़ु चूंड सुधारनि जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हाइणो आहे त असां गॾु वेही सघूं था, अदरवाइज़ न। अच्छा सबीन, ठीक है, मैं उनको उर्दू में जवाब दे रहा हूँ। ये फरमा रहे हैं कि अदलिया में रिफॉर्म्स होना चाहिए। मैंने पहले भी कहा, इसमें कोई शक नहीं है कि अदलिया हो, पार्लियामेंट हो, आइन हो, कानून हो, उसमें बेहतरी की गुंजाइश मौजूद है, लेकिन वो रिएक्टिव नहीं होना चाहिए। जिस तरह से ये रिएक्ट कर रहे हैं कि हमारा फैसला नहीं, हमारे हक में फैसला नहीं आया, इसी वजह से ही जो है जो हम तरामीम लाएंगे और अदलिया के पावर्स कम कर देंगे, तो ये नाकाबिले कबूल होगा। कल अदलिया को भी नाकाबिले कबूल होगा, ऐसे वो सुतून है एक स्टेट का, और पार्लियामेंट को और पाकिस्तान तहरीक इंसाफ को भी होगा। मौसूफ फरमा रहे हैं कि पार्लियामेंट जो है वो सुप्रीम है। यस, पार्लियामेंट सुप्रीम है, लेकिन इसको सुप्रीम बनाता कौन है? इसको सुप्रीम बनाते हैं ये पॉलिटिकल पार्टी जो पार्लियामेंट में होती है। अब आपका हशर ये है कि आप राजा रियाज को लगाते हैं, जो एक लोटा है उसको अपोजिशन लीडर, और उससे आप जो है वो खुद कहता है कि मैं नून लीग के टिकट पे नेक्स्ट इलेक्शन लड़ूंगा, और उस बुनियाद पर आप उसको अपोजिशन लीडर बना लेते हैं, और उससे आप मेंबरान का भी जो करते हैं कंसल्टेशन करते हैं, और नैब के अपना मेंबर चेयरमैन भी लगाते हैं, आप इलेक्शन कमीशन के मेंबरान भी लगाते हैं, और बाकी भी आप आईनी और कानूनी जो पोस्ट है वो फिल करने की कोशिश करते हैं। लिहाजा आप खुद ही पार्लियामेंट के जो वकार है उसको मजरू करने की कोशिश करते हैं। अब पॉलिटिकल साइड पे आते हुए मैं कहना चाहूंगा कि देखिए, नून लीग तो सिद्दीक़ फारूक साहब अब फारिग हो गई है ना, नून लीग आजकल फॉलो कर रही है जरदारी को। आपने देखा आज भी जो आपका डार्लिंग चैनल है वो कह रहा है कि वो बेचारा नवाज शरीफ मुल्क में बेचारा आ नहीं सकता, उसका भाई वजीर आज़म है,
उसमें ये जरूरत नहीं है कि वो अपने भाई को वापस ला सके, और भाई बेचारा बार बैठ के बार बार ये कह रहा है कि आप इलेक्शंस में जाएं और हुकूमत छोड़ दें, लेकिन क्योंकि जरदारी ने ना कर दी है तो शहबाज शरीफ ने ना कर दी है, और इसी तरह से जो है उनकी बात सुनी नहीं जा रही है। इमरान खान यकीनी तौर पे वो कहते हैं कि हम बातचीत नहीं करेंगे, सबसे हो सकती है, चोरों से नहीं हो सकती, क्योंकि मौजूदा कैबिनेट जो है इसका 60% जो वुज़रा हैं उन पे करप्शन के, चोरी के, मनी लॉन्ड्रिंग के केसेस है। हम बातचीत करने के लिए तैयार हैं, जो सेनर एलिमेंट्स है उनसे वो इलेक्शन की डेट दे दें और इलेक्शन कमीशन को रिफॉर्म करने की बात करें, इलेक्शन रिफॉर्म्स की बात करें, तो उनसे बातचीत हो सकती है। तो बिल्कुल जायज बात है, इसमें कोई लगी लपटी नहीं है। इमरान खान जो बात करते हैं वो डंके की चोट पे करते हैं, और इमरान खान इस वक्त इस मुल्क के पॉपुलर तरीन जो हैं वो वजीर जो पॉलिटिकल पार्टी के लीडर हैं, और उसका जो पंजाब में जो नून लीग का हशर हुआ है उसके बाद वो बौखलाहट का शिकार है, और जो कोर्ट का डिसीजन आया है उसके बाद वो शोर ज्यादा कर रहे हैं और बात कम कर रहे हैं। इसके साथ साथ आपने फवाद चौधरी की बात की सबीन, तो मैं एक बात जरूर कहना चाहूंगा कि ये न सिर्फ नून लीग लेकिन पीपल्स पार्टी भी इसी पूरे क्राइम में शामिल है। आपने देखा है कि पॉलिटिकल विक्टिमाइजेशन जो है सिंध में वो आजकल बहुत ज्यादा हो रही है। पहले दहशतगर्दी के पीटीआई के कारकुनों पे केसेस हुए कराची में और उमरकोट में और डिफरेंट जगहों पे। कल जो है हमारे जो अपोजिशन लीडर है हलीम आदिल शेख साहब, उनको एक 30 साल पुराने झूठे केस में गिरफ्तार कर लिया है। उसका कसूर ये है कि आप करप्शन पे बात ना करो इनकी, आप इनकी चोरी पे बात ना करो। हलीम आदिल शेख के छड़े ॾिनो अॼु माली साहब थोड़ी देर में। देखें वो भले छोड़ दे, लेकिन उनकी गिरफ्तारी से ही जो है वो सारा जाहिर होता है। वो एक अटेम्प्ट नहीं हुई है, आपको पता है, कोई एक 15-20 दिन पहले उनको लाहौर से गिरफ्तार किया गया, को 20 से करीब उन पे मुकदमात बनाए गए हैं। तो ये डिफरेंट तरीके कार है जिससे वो ये दोनों जो स्टेटस को की पार्टी है ये अपने अपोनेंट्स को निशाना बनाने की कोशिश करते हैं। आपको याद होगा राना सनाउल्लाह ना सिर्फ 25 मई को उन्होंने पाकिस्तान तहरीक इंसाफ के कारकुनों पे जो तशद्दुद किया, औरतों पे, बच्चों पे, बूढ़ों पे, लेकिन वो उसके बाद भी बार बार ये कहते रहे हैं कि अगर आप एहतजाज करेंगे, आप बाहर आएंगे, तो वो इसी ही तरीके से उनसे निपटेंगे और अपना रियासती तशद्दुद और जबर जो है वो पुरअमन लोगों पे करेंगे। ठीक, जामी साहब गुफ्तगू तमाम बिनी पार्टी जे तर्जुमाननि जी ॿुधी, छा चवंदो हिन वक्त इन सॼी सियासी सूरत हाल ते जेकॾहिं ॻाल्हि कजे त ज़ाहिर हाणे अदलिया वारो मामलो बि विच में अची वियो आहे, कमेटी बि पार्लियामानी कमेटी बि ठही आहे, पर इन सॼी सूरत हाल में सभ खां जेको घणो नुक़सानु थियो आहे जंहिं सियासी पार्टी खे, उहो छा था सम्झो तव्हां त नून लीग खे न थियो आहे पंजाब में, या नून लीग पंहिंजी पार्टी पॉलिसी या बयानी खे कीअं मज़बूत करे सघे थी, अवाम में वापसि वञी करे या हुकूमत में रहंदे? इन ॻाल्हि ते भी चयो पियो वञे त नवाज़ शरीफ पारां गौर कयो पियो वञे। नवाज़ शरीफ जो चवणो त असां ऑलरेडी हुकूमत वठण जे हक़ में कोन हुआसीं, पर आसिफ ज़रदारी इन हक़ में न हो त को हमज़ा शहबाज़ पंजाब में बि इस्तीफ़ा ॾे, त तव्हां सम्झो था त फाइनल जेको आहे सो फ़ैसिलो करे सघे थी हुकूमत फौरी तौर चूंडुनि में वञण, या नून लीग हुकूमत ताईं हथ धोई वे? सभीन हाणे ॻाल्हि इहा आहे त सिद्दीकुल फारूक साहब PMLN जो तर्जुमान आहे, असांजो दोस्त लाल माली साहब PTI जो तर्जुमान आहे, ऐं मूंखे इन्हनि इक़्तिदार वारनि सभिनी पार्टियुनि पीपल्स पार्टी मिसिंग आहे इन में सही न, पीपल्स पार्टी जो मां तव्हांखे ख़बर आहे त सख़्तु नकाद आहियां। मां इहो चवण वारो हुउसि त पीपल्स पार्टी मिसिंग आहे, हुननि जो को नुमाइंदो न आहे, पीपल्स पार्टी ऐं PMLN या PTI उन्हनि जे सियासत जे अंदाज़ ऐं पॉलिसियुनि जे बारे में तव्हांखे मुंहिंजे मुल्क जी ख़बर। हाणे मां अचां, मूंखे इन जो को शौक़ु न आहे त मां कंहिं पार्टी खे सलाह ॾियां त उहा कीअं अञा पंहिंजा वधीक हथ मज़बूत करे। मां ॿियो पासो थो खणां सॼी ॻाल्हि जो, उहो पासो इहो थो खणां, ऐं लाल साहब भली को नुमाइंदो न हुजे पीपल्स पार्टी वारनि जो, पर उन्हनि जे बारे में गुफ़्तगू त हर जाइ ते मौजूदु आहे, हर जाइ ते माण्हू ॻाल्हाइनि था। सिंध में जेको उन्हनि जो नालाइकी जो पूरो हिकिड़ो बदतरीन निज़ाम आहे उहो असांजे साम्हूं आहे, ऐं जेका हुननि जी मौक़े परस्ती वारी सियासत आहे उहा बि साम्हूं आहे। इन करे भली नुमाइंदो न बि हुजे पर गुफ़्तगू त थी सघे थी। बिल्कुलु थी सघे थी। ताज साहब खे ओचिते इस्लामाबाद वञणो पइजी वियो, न त हो बि असां गॾु प्रोग्राम में कमिटेड हुआ। ऐं जामी साहब अगरि तव्हां उर्दू में ॻाल्हायो जीअं सिद्दीकुल फारूक साहब इन ॻाल्हि खे सम्झी सघे।
سبین، میں جو بنیادی بات کرنا چاہ رہا ہوں وہ یہ ہے کہ مجھے کوئی اس میں بڑی دلچسپی نہیں ہے کہ ان تینوں جماعتوں میں سے کون اپنی ہاتھ مضبوط کر سکتا ہے. میرا اس سوال یہ ہے کہ اس وقت پاکستان ایک بدترین ریاستی بحران کا شکار ہے، اور اس ریاستی بحران کے جو اسباب ہیں اس میں بنیادی اسباب جو ہے انفارچونیٹلی ان اقتدار پرست جماعتوں میں سے کوئی جماعت میں نہیں دیکھ رہا ہوں کہ جو ان بنیادی سوالات کو اٹھانے میں دلچسپی رکھتی ہو، اس پر ان کا کوئی بہت ہی واضح نقطۂ نظر ہو، اور صرف پوائنٹ آف ویو نہ ہو بلکہ اس کی بنیاد پر وہ سیاست ہو. اور وہ کیا ہے؟ 75 سال ہو گئے ہیں اس بات کا تعین نہیں ہو رہا کہ یہ ملک اسٹیبلشمنٹ کے لیے ہے یا یہ اسٹیبلشمنٹ اس ملک کے حکومت کے ماتحت ایک ادارہ ہے. جب تک یہ بنیادی تضاد حل نہیں ہوتا، میں نہیں سمجھتا پی ٹی آئی کی حکومت آ جائے، پی ایم ایل این کی آ جائے، پیپلز پارٹی کی آ جائے، پی ڈی ایم کی آ جائے، مشترکہ آ جائے، کولیشن آ جائے، یہ کوئی بھی جو کولیشنز ہیں، جب تک بنیادی سوالات اس ملک میں نہیں اٹھائے جائیں گے اور اس کے تعین کے لیے اس کی بنیاد پر سیاست نہیں ہوگی، تو میرا یہ کہنا ہوگا کہ اسٹیبلشمنٹ اب اس وقت کیا صورتحال ہے. میں مثال دے رہا ہوں، عمران خان صاحب بہت زیادہ خوش تھے کہ وہ اسٹیبلشمنٹ کے ساتھ ایک پیج پر ہے اور ان کے منظور نظر ہیں اور ان کے توسط سے، ان کے تعاون سے حکومت میں ہے. جیسے ہی حکومت گئی تو انہوں نے اپنا بیانیہ چینج کیا اور آنکھیں دکھانا شروع کی کہ بھائی دیکھو میرے ساتھ تو یہ آپ درست نہیں کر رہے ہو. پی ایم ایل این کا پی ٹی آئی کی گورنمنٹ کے زمانے میں ایک بڑا زبردست بیانیہ سامنے آیا میاں صاحب کا، اسٹیبلشمنٹ اور نام لیے جنرلز کے اور سب چیزوں. اب کوئی میں سن نہیں رہا ہوں کہ پی ایم ایل این کی حکومت کے پاس کوئی بھی نقطۂ نظر ہے کوئی اسٹیبلشمنٹ کے بارے میں کہ بھائی یہ سب کے پیچھے آپ لوگ ہیں، یہ کیوں کر رہے ہیں سب آپ. پاکستان پیپلز پارٹی کے سربراہ زرداری صاحب تو آپ کو پتا ہے کہ وہ اس قسم کے جگاڑوں کے رئیس الاستاد ہیں، تو وہ ہر وقت اس کوشش میں ہے کہ کوئی نہ کوئی اسٹیبلشمنٹ کے ساتھ کوئی ناطہ بنے، کوئی تعلق بنے، کوئی پاور پالیٹکس میں ان کی دوبارہ انٹری ہو. میرا سوال یہ ہے کہ یہ پاور پالیٹکس جو عوام کو کچھ دے نہیں پا رہی اور جو بنیادی تضاد ہے اس کو وہ ایڈریس نہیں کرنے کے لیے تیار نہیں ہے، تو اس لیے میں سمجھتا ہوں کہ یہ سیاسی بحران سے بڑھ کر اخلاقی بحران بھی ہے. دوسری بات پہ آئیے، عدلیہ. یہی عدلیہ پیپلز پارٹی کے حق میں فیصلہ کرے تو ان کو پسند آتی ہے، ان کے حق میں فیصلہ نہ کرے تو کہتے ہیں وہ ایسی ہے. پی ایم ایل این کے حق میں فیصلہ کرے تو کہتی ہے بہترین ہے، نہ کرے تو کہتی ہے بہت بری ہے. پی ٹی آئی کے لیے یہی عدلیہ آج بڑی جو ہے وہ آئین کی پاسدار ہے، اور کچھ دن پہلے، عرصہ پہلے یہی عدلیہ ان کے لیے. سوال یہ ہے کہ کوئی بنیادی پوزیشن اور معاملات جو ہے وہ ان کی. اور تیسری بات میں آؤں اس بات پر، اس ساری بات کے ساتھ ساتھ، کہ جو اس وقت پاکستان کی صورتحال ہے کہ معیشت بیٹھ چکی ہے، اور جو میں سیاست کی اخلاقی بحران کی بات کر رہا ہوں، میں آپ کو مثال دے رہا ہوں. دیکھیں، یہی پرویز الہی جس کے بارے میں عمران خان کہتے رہے کہ مجھے اس شخص کے بارے، ان کو پتا ہے آپ کے بارے، ان کے بارے میں کیا خیالات ہیں ان کے، اب وہ ان کے توسط سے وزیر اعلیٰ بن چکے ہیں. آئیے، زرداری صاحب کہتے ہیں کہ میں نے چودھری شجاعت سے بات کر لی اور پرویز الہی سے بات کر لی تھی کہ وہ ہمارے مشترکہ نمائندے ہوں، اور وہ کہتے ہیں کہ اس پر نواز شریف صاحب بھی راضی ہو گئے تھے. زرداری صاحب کا میں نے اخبار میں بیان پڑھا. تو مجھے بتائیے کہ اس کا مطلب کہ سوال سارا یہ ہے کہ پاور میں ہمارا بندہ ہے، ہمارا بٹھایا ہوا بندہ ہے. کوئی اصول، کوئی سیاسی اخلاقیات کے تقاضے، کوئی ملک کے بحران کا احساس، مطلب وہی لوگ ہماری طرف ہوں تو بہت اچھے ہیں، اس طرف جائیں تو لوٹے ہیں. میں یہ کہہ رہا ہوں کہ یہ ساری جو اس سے پہلے آپ صادق سنجرانی کے انتخابات میں، سینٹ کے الیکشنز میں، اسی پنجاب کے الیکشن میں بہت مرتبہ آپ یہ اخلاقی بحران دیکھ چکے ہیں کہ یہی جماعتیں اپنی وفاداریاں تبدیل کرتی ہیں. تو میرا یہ کہنا ہے کہ یہ جو انداز سیاست ہے اور یہ جو انداز ریاست ہے، اس سے عوام کا کچھ نہیں ہونا، اور یہ ملک کے بحران کو بد سے بدترین کرنے جا رہا ہے، شدید سے شدید تر کرنے جا رہا ہے، اور دور دور تک کوئی امکان نہیں ہے. آپ حفیظ پاشا صاحب کی کتاب نئی آئی ہے، چارٹر آف اکانومی ان پاکستان، میں بھی ان کی اس کتاب کی رونمائی میں شریک تھا اسلام آباد میں. مجھے بتائیے، حالانکہ حفیظ پاشا صاحب کو ہم کوئی عوام دوست، کوئی عوامی معیشت دان نہیں سمجھتے، وہ بھی انہی آئی ایم ایف اور ورلڈ بینک کے ساتھ کام کرتے رہے ہیں، لیکن وہ خود جو تمام حکومتوں کا حصہ رہے،
وہ کتاب میں جو منظرنامہ پیش کرتے ہیں وہ تو بھیانک منظرنامہ ہے. آج ڈالر جو ہے وہ پرائیویٹ مارکیٹ میں 240 روپے پہنچ چکا ہے. تو سوال یہ ہے کہ سرزمین پر اس ملک کے صوبوں کے عوام کے شہریوں کے غریب طبقات کے حالات کیا ہیں, فیڈریشن کہاں کھڑی ہوئی ہے, آئین کی دھجیاں جس طرح سب نے اڑائی ہے. اس سارے بحران کا مجھے بتائیے, میں آخری بات کر رہا ہوں, مجھے بتائیے یہ 3 بڑی پارٹیاں ہیں, پی ٹی آئی, پی ایم ایل این اور پیپلز پارٹی, تینوں میں سے کسی کے پاس ریاست کا صحیح تجزیہ موجود ہے؟ ان تینوں جماعتوں میں کوئی جماعت بتائیے جس کے پاس اخلاقی جرأت ہو اور وہ آج کے پاکستان کا درست تجزیہ کر کے چلے. اس پر عمل دور کی بات ہے, آپ ایک درست تجزیہ پیش کریں عوام کے سامنے کہ آپ کی نظر میں پاکستان کا ریاستی بحران یہ ہے اور یہ ذمہ دار ہے. یہ ساری جو تگو دو ہے وہ اس چکر میں لگی ہوئی ہے کہ ہمیں باری دو, ہمیں اسپیس دو, اس سے تو کچھ نہیں بہتر ہونا. تو میں تو سمجھتا ہوں کہ یہ جو اس وقت جو سیاسی اخلاقی بحران ہے, اس میں جب تک بنیادی سوالات کا تعین نہیں ہوگا, ان کی بنیاد پر سیاست نہیں ہوگی, تو یہ اس سے کیا فرق پڑے گا کہ حمزہ شہباز وزیر اعلیٰ ہے یا پرویز الہی جیسا ڈمی آدمی, وہ اس سے کیا فرق پڑنے والا ہے؟ اس سے کیا فرق پڑنے والا ہے کہ اوپر جو ہے وہ عمران خان بیٹھا ہوا ہے یا وہ زرداری بیٹھا ہوا ہے یا گیلانی بیٹھا ہوا ہے یا شہباز شریف بیٹھا ہوا ہے. سوال یہ ہے کہ بنیادی سوال اٹھانے کے لیے آپ تیار ہیں, آپ نے اٹھائے ہیں. آپ تو سب اس چکر میں ہیں کہ آپ کو وہاں راول پنڈی سے کوئی منظوری ملے, کوئی وہاں سے دست شفقت نصیب ہو اور آپ کو پاور کاریڈور میں کوئی بیٹھنے کی جگہ ملے. تو میں سمجھتا ہوں کہ وہ اصل بحران یہ ہے. اس سے کیا فرق پڑتا ہے کہ سیٹیں 10 ہوئی, 8 ہوئی, 5 ہوئی, 4 ہوئی. ان جماعتوں میں سے میں کوئی جماعت نہیں دیکھ رہا جس کے پاس یہ اخلاقی اور سیاسی جرأت ہو کہ وہ آج کے پاکستان کا صحیح تجزیہ عوام کے سامنے پیش کر سکتے. وڈی مہربانی تان ٹنی موزز مہمان جی تانجو کے پروگرام میں جوائن کयो. नाज़रीन, जामी चांडियो साहब जी इन ॻाल्हि सां प्रोग्राम खे इख़्तिताम ॾींदासीं त अंदाज़े रियासत ऐं अंदाज़े सियासत इक़्तिदार जी जेका हवस आहे उन हिन मुल्क खे हिन बहिरान जे वर चाढ़े छॾियो आहे. ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त समूरा इदारा पंहिंजी हदुनि में रही कमु कनि, आइन जी पासदारी खे यक़ीनी बणायो वञे ऐं पार्लियामेंट जी सुपरमेसी क़ाइमु रहे, तॾहिं ही मुल्क आबाद रहंदो. अॼोके प्रोग्राम में एतिरो ई. ईंदड़ प्रोग्राम ते ॾींदा इजाज़त. अल्लाह वाही.